लइका लइकी में जौन भेदभाव होला ना होला केहू के जौन घर में ना होला, आप लोगन के घर में ना होला लइका आपस से होला। बहुत मायनर चीज है, ओके समझना जरूरी है। हमके लगेला कि ना होला, लेकिन ना चाहते हो जाला, कहीं हो जाला। ऐसे अगर बेटा बिना पूछे बाहर निकल जाता, अगर बिटिया बगल वाले घर में चल जाए, तुरंत उसे सवाल तो बन भेदभाव कितनी बड़ा भेदभाव हो, लेकिन हम ही से हो जाला, हम ना जान पाई ना। लड़की अब सुबेरे उठल अगर जो न काम ना कैला तो 10 गाड़ी आप जो न दिहल जाई, आ लड़का दोपहर सुतल रही एक बार जन बोलल जाई, भेदभाव हो ना। लेकिन आप के संग में होता, आप ना जान पाओ भेदभाव होता, आप खुद करत हैं।